तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल हिट मेटर भोजपुरी सॉन्ग पर भोजपुरी पारिवारिक बोलबम के गाना, भोजपुरी कांवर गीत लेके आ गए बनी रउआ सबन खातिर। उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी आ चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। काहे से कि रउआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी में होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ समझ से कि रउआ अगर मैं चैनल पर आ गए बनी, चैनल पर नया बानी, चैनल के लाइक नहीं के लिए, सब्सक्राइब नहीं के लिए, तो सबसे पहले चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। तो चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जाए कैसे बा, आज ये का लाइव बा, का धुन बा, रउआ समन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत दिन पहले एगो पवन भैया गाना आई रहे कि माई घरे रोवत होई, कैले होई छठ के व्रत। यही ट्रैक पर रउआ समन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त मेटर, बिल्कुल खतरनाक बोलबम के गाना। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत यही सावन में अपना पति के लगे फ़ोन करती है, कैसे कहती है कि आमा जात बहनी बड़ की जेठानी, कि आमा जात बहनी बड़ की जेठानी, आ ननदो जातारी छोड़ी घरावा, ए राजा हमरो के जाए दी, कि हे पिया हमरो के जाए दी, लेही के कांवर देव घरावा, ए राजा हमरो के जाए दी, कि आमा जात बहनी बड़ की जेठानी, आ ननदो जातारी छोड़ी घरावा, ये राजा हमरो के जाए दी, कि ये पिया हमरो के जाए दी, लेही के कांवर देव घरावा, ये राजा हमरो के जाए दी। तो उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकले, व्हाट्सअप कर सकले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रुआ समझ से को बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक तनाई, हम तही राइटर रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावल चाहतनी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।